सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार राजगीर में कहलन कि खेलो इंडिया यूथ गेम 2025 के बेहतर ढंग से आयोजन कैल जाए। ई बिहार के चार जिला में खेलल जाए। तमिलनाडु में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के साथे मुख्यमंत्री विजयन और शशि थरूर मंच कैलन साझा। बिहार के 13 जिला में विधानसभा चुनाव के देखैत ईवीएम और वीवीपैट के जांच शुरू कर देवल गेल। पाकिस्तान वापस भेजे जाए वाला याचिकाकर्ता परिवार के भेटाइल है राहत। 11 लाख से बिहार के बेसी छात्रा के पोशाक लेल 169 करोड़ के राशि सरकार निर्गत कैलक हे। केदारनाथ मंदिर के कपाट खोलल गेल, भक्त सभे पर कैल गेल फूल के वर्षा। नीट यूजीसी गड़बड़ी के लेके एमबीबीएस के 26 छात्र के निलंबित कर देवल गेल। आईएएस संजीव हंस पर ठेका मामला में भ्रष्टाचार के मुकदमा दर्ज कैल गेल हे। अमेरिकी उपराष्ट्रपति जेडी वेंस कहलन कि भारत पहलगांव मुद्दा पर पाकिस्तान पर कार्रवाई करे, बाकी बड़गर कार्रवाई करे से बचे। बगराम एयरबेस भी चीन बना रहा है परमाणु हथियार, ऐसा अनुमान है। वेटिकन सिटी में नया पोप के चुने लेल चल रहा है तैयारी। बिलावल भुट्टो कहलन कि आतंकी संगठन से के संबंध रखे के चलते भारत और पाकिस्तान के बीच हो गए संघर्ष। गया से दिल्ली लेल एयर इंडिया के सेवा 1 सितंबर से शुरू कैल जाए। गया से मक्का मदीना लेल 145 गो हज यात्री रवाना होलन। बनारस से गया होते रांची तक बनावल जाए एक्सप्रेस वे। चौपारण के दनुआ घाटी में कार एक्सीडेंट में इंजीनियर पंकज कुमार सिंह के हो गए मौत। 2 फीट के रामोतार यादव जे गया रजिस्ट्री ऑफिस में काम कर हलन, उनकर किरानी घाट एगो दुर्घटना में मौत हो गई। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में मुंबई अब नंबर 1 पर, तब चेन्नई सबला नीचे। आईपीएल के 91वां मैच में गुजरात हैदराबाद के 38 रन से हरा दिलक। मैड्रिड ओपन के फाइनल में पहुंच गलन कोको गॉफ। जहां तक मौसम के सवाल है, कल देश के कैकन राज्य में पानी बरसल, जकरा में 7 आदमी के है मौत के खबर। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।